नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही शानदार खबर बा रितेश पांडे के फैंस खातिर। आप लोगन के बता दी कि सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल एगो पोस्टर रिलीज कैले बा रितेश पांडे जी के नया एल्बम गाना के बारे में। जौना गाना के नाम बा नज़र के बाण। जी हाँ, नज़र के बाण गाना के नाम बा। रितेश पांडे जी ई गाना के गौले बाड़े, म्यूजिक साजन मिश्रा दिले बाड़े, गाना के लिखले बाड़े गोपाल पाठक जी। और आज 1 बजे यानी कि करीब 1 घंटा के अंदर अंदर ही आप लोगन के एकर ऑफिशियल वीडियो टीजर देखे के मिली सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर। जो है ना, मैं रितेश पांडे के साथ आप लोगन के मॉडल में अंकिता पांडे नजर आई हैं। जी हाँ, तो ज़्यादा से ज़्यादा संख्या में ई पोस्टर के शेयर करिए और बताइए आप लोगन के गाना के नाम कैसा लागल। और 1 बजे टीजर आ रहा बा, तो टीजर देख के पता चली कि गाना कितना कमाल के बा। जी हाँ, तो अभी अगर आप लोगन के ये खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।